8 महीना मुखिया जी लॉकडाउन रहा कि 2 रुपये के सिक्का ना देखा तो लगे बेच एगो निर्गुण बांध दिखा ली गावे को नहीं जौन दशा ब्यास लोग के भर लो अब पूछी मत सजिन ना लोग के कुकुर के हाल हो गए भाई है सुअर नियर लोटा लोटर वो तो लेके माई हम गोभी खाए पनीर खाए कहले कि बबुआ आज भर खा लो कल से कोहड़ा भी खत्म हो गया लगा दशा तो नचनियन के बिगड़ हे प्रभु हे खुदा उस दिन फिर बतले हो 8 महीना बेचारी बैठ गई सब फैल के चल जालो बंगाल में दिमाग पर लोड मत रहो बूढ़ा तो पैसा देता नहीं जिंदा लोग कमा नचनिया तैयार हो सब बंगाल जाए के धन हम मोदी जी ट्रेनों बंद कर दे जननी नचनिया लोग दुइए गो काला बा एगो रात भर नचबू पैसा मिली कोनो चनका दमाई कोन देख लो कोना के बेच पड़ल बा हेलो चनका त कोनो माइक कोन देखाओ ओकरा कौन हो रात भर नचबू पहिल का कलाकारी पैसा मिली खइबू होइनु तो ई बोले रहलो ए गौरी काला बने चनियन में सोशल डिस्टेंस में वो बने रहला 2 गज दूरी या मास्क जरूरी आई क्वेश्चन होशियार कोरोना बीमारी रहला पब्लिक खातिर जान जाए कि 20 आदमी रखे के बाद भी हमें 50 आदमी से बेसी ना होके चाहिए हमने खातिर कोरोना रहलो आ तेजस्वी के रैली में 2-2 लाख लोग रहत हलो मोदी जी में 2 लाख लोग नीतीश में 2 लाख लोग हमने के बेर कोरोना रहलो आ वो लोग के बेर कोरोना में अपना बहिनौरा चल गए तिलवा लेके तिलवा से हमने बेर रहलो लोग ना रहलो उतना भीड़ में कोरोना कचरा के भाग जाता ले हमरा के तो पटना पुलिस धल रहे का हो तो भेंता हो ना मास्क लगाओ नहीं तो 500 रुपये फाइन कर देंगे का है भाई तो मुंह में छेद है नाक में छेद है कोरोना ढुक जाएगा क्योंकि बताओ तालो के पगलई के कौन और बा इतना छोट बा कि वो लौकत नहीं है ओकरा ढुके के मन कर दी तो ये 3 गो छेद देख ले बाउरी छेद नहीं के देख ले कान में छेद बा आँखी में छेद बा अंगे अंगे तारा रुआ रुआ से पसेना होता छेद बा कितना देर मास्क लगइबो सब रहू सब मास्क हटाइबो नु दोए खाती रौरा कृपा से लोग बोलावे भगवानो हद किस्मत के संग खेला करल एगो तो गोड़ टूटले रहल और जौन निमन का रहल दोनों दूर दिहल भगवान ना तुर ले लोग अपने से तुर लेला ये सब तारा पाप के देम बा अरे अब से सुधर जा घैला भर गिरल अब हाँ सही बात घैला भर जाए तो इहे होई घैला जब भर जाए पाप के घैला भर जाए तो का होई इहे ना लेकिन हम एको बात अभियंता जी अपना जिंदगी का हम अनुभव कहते नहीं ये धनी बाबा के नाम हम सुनले रहे हैं बहुत दिन से लेकिन एक कमेटी में हम लगिए कहे या खोदा तो हमने के हिंदू लोग कम होशियार बा का भाई बा का आ तो लड़का के मिलिट्री में नौकरी बा का कोइलो दुर्गा जी के काली माई के 22 किलो के खसी चढ़ौले बन अब ना लोग खसी चढ़ौले दुर्गा जी खाती गरम मसाला पिसाता उनका घर दुर्गा जी का लगता है वो गोड़ी करे जी नहीं खेलो छोड़ो कितना जना लीवर खाची में लेकर भर भाई खंगार के गार गुर के में माल निकाल के लेके होता नहीं हते हते पीस बना के खाता रहता पंडित जी के उधर कल मर दे पूजा पाठ कर हम मीट खाता रहे चुप रहे अपमानजनक वाणी मत बोली खात थोड़े बनी और माता जी के प्रसाद ग्रहण करता केकरा का दोस्त है यहाँ गणेश जी के दरबार में चलो आज हमारे मुक्ति बाबू बैठल बनी मुखिया जी महेश ठाकुर जी का है माने 17-18 आदमी खड़ा रहे हैं ये 2 आदमी का है जीतल बनी राज किलो के एगो वार्ड बन गई बहुत भारी बात बा विधायक लड़ाई आसान हो लोहर करोड़ दिया के लोहर बता लालू के दे दो केकर बता मोदी के दे दो नीतीश के दे दो नहीं वोट मांग नाम पर मिल जाए 3-4 करोड़ रुपया दे दो टिकट पार्टी से मिल जाए जीत लेबो लेकिन मुखिया बनल सरपंच बनल वार्ड बनल बहुत भारी लड़ाई बा 5 वर्ष विकास कैले बड़ा कल वोट कट गई काहे हो चुप रहो उतना दे महेश ठाकुर कहाँ है तो परसों में मोटरसाइकिल मांगे तुमको भाई कहते रहे कि पेट्रोल खत्म ना गया
कुदारी खाती मार्केट बिगड़ जाता है देहज लड़ाई हो देह उठ बनावे पड़ेला बाकी एगो चीज देखने तो कैसे आई मौत जितना आदमी जीत गइल बने ना अनहरों में चिन्हा जाता लो चेहरा के लाइट से कि हमके दी प्रणाम प्रणाम जितना जाना हार गइल बा मुंह पर टार्चो बरला पर न चिन्हा के है हमें तुम पर भैया हम गलती ना बनी हो अमर न मिलते इस जीवन में तो लेते बड़े बड़े रुपया पुरस्कार 500 रुपया हमारा कहते देने हार्दिक स्वागत ओने नहीं हमारा कहे हे न मार दे बता इनका ले पहले एगो होते मौक बटे हो औ करिया पैंट पहनले बा पहले वो मौक के पहले खत्म करे करा इनकर गोड़ ना टूट रहे देखो तोरे दिन बा तोरे देखा हम कहिए कहने इनकर ले यो मौक के हटा दो लेकिन इनकर तो बुझाए का बाना आज गोड़े में टूटल बा एक दिन बड़े बड़े रुपया बा पुरस्कार हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा भा लागल अरे घंटा का दम छोट रहने तो गोली खेलत रहने तो जाके ऐनक में अपन हई देखनी कहनी के दादा भैया कैसे मरले बजे है कदू दू फारा में फाट गई अरे दादा हमारे के जन बोले के बताओ बोलो हे रामदास होया के बोलो अब बताएं हमारा मंडली के अध्यक्ष में नहीं कहत रहे जे कि मऊ भाव आ हाउ एगो कहता हूं देखत नहीं दाढ़ी मोछ छिलवा के राइट पर जतना मऊ कहवा होकला सनु 14 नंबर मऊ भाव तनी कायदा कानून में बोलो तो बुझा जाए अभी अभी तारा भेंट नहीं खा आदमी से अभी बीती जाए लगभग कहे जे दाल भात मकुनी खाई हाँ बताई कहत रहे जे गोई रहले मेहरारू के संगे कदो पैंट कुर्ता खोल के तो इनकर भोलावा पाउडर के डिब्बा फुकू करत रहे तो उ तो तोप के कले है हई कहत रहे सुतल बड़े हाँ अब बताई कहत रहे जे रामदास का करत रहले हो जे के में ना हे में तनी कायदा कानून में तनी बोलल देखी कैसे सुतल बड़े जितना मौगा हवा होकल से एही तरह सुतल है कि हम सुतिए जाए के हुआई पर बाजार कर के चल जाए पैसा हो जाए धदी दुकान के दुआरी पर बहुत बढ़िया तनी मनवा के तनी जियाओ मनवा के तनी उठाओ हाय लो एगो तनी भाई के तनी फरमाइश बड़ा फरक है एगो तनी हम सुनाइए दे तनी बड़ी पुरान हमारे गीत रहे आहा